বনাই আছো ভাই? আমার ভাইয়ে কিবা এটা বনাই আছে আজি। এই মাছৰ মাথা এইটো কিবা এইবিলাক আৰু কাটি কুটি ৰাখিছে ভাইয়ে। এইফালে অলপমান আলু আছে। भाई की बोलते भाई अरे माल का फोटो देखे तेरे मुआ देख साला तू तो देगा पूरा माल बढ़िया एकदम भाई। माल तो देख एक बार रे एक बार हटा दे दूसरे माल चल और माटी कलर डाली भी बना लो तो ऐसे साथ माथो माथा दी बना लो दुनिया है भाई डिश टू दसा ओ গোটা রসুন পড়িছে তাতে পুরা গরম মশলা জায়ফল রঙালী বিহু শুভেচ্ছা জনালো চবকে।